इस्लामाबाद में रेंजर्स एहलकारनि ते शरपसंदनि जे हमले जा सीसीटीवी फुटेज साम्हूं अची विया आहिनि। फुटेज में ॾिसी सघिजे थो त शरपसंदनि जी हिकु गाॾी एहलकारनि खे चिथींदे निकिरी वई। शरपसंदनि जी हिकु तेज़ रफ़्तार गाॾी एहतजाज जी आड़ में इस्लामाबाद में ड्यूटीअ ते मौजूदु रेंजर्स एहलकारनि मथां चढ़ी वई, जंहिं जे नतीजे में नाइक मोहम्मद रमज़ान, सिपाही गुलफाम ख़ान ऐं सिपाही शाहनवाज़ शहीद थी विया ऐं 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया। सीसीटीवी फुटेज मूजिबि अफ़सोसनाक वाक़ियो 26 नवंबर 2024 जे राति जो 2:44 ते पेश आयो। सीसीटीवी फुटेज में वाज़े तौर ते ॾिसी सघिजे थो त शरपसंदनि जी गाॾी रेंजर्स एहलकारनि खे चिथींदे अॻिते निकिरी वई। वाक़ियो उन वक़्तु पेश आयो जॾहिं रेंजर्स जा एहलकार नाके ते फर्ज़ सरअंजाम ॾेई रहिया हुआ। सिक्योरिटी ज़रियनि मूजिबि हीउ वाक़ियो शरपसंदनि जी मुनज़्ज़म ऐं सोचल सम्झल हिकमत अमलीअ जे तहत पेश आयो, जंहिंखे सीसीटीवी फुटेज में वाज़े तौर ते ॾिसी सघिजे थो। सोशल मीडिया ते वाक़िए खे ट्रोड़े मरोड़े पेश कयो पियो वञे ऐं कूड़ ते ॿधल प्रोपेगेंडा कई पई वञे। उन खां अॻु बि पुरतशदुद मुज़ाहिरनि जूं केतिरियूं वीडियोज़ साम्हूं अची चुकियूं आहिनि। ॿिए तरफ़ शहीद सिक्योरिटी एहलकारनि जी जनाज़े नमाज़ चकलाला ग्रेज़न में अदा कई वई। ISPR मूजिबि गुज़िरियल राति शहीद थी वियल रेंजर्स एहलकारनि शहीद नाइक मोहम्मद रमज़ान, सिपाही गुलफाम ख़ान ऐं सिपाही शाहनवाज़ जी जनाज़े नमाज़ अदा कई वई। जनाज़े नमाज़ में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर शिरकत कई, जॾहिं त नायब वज़ीर आज़म इसहाक डार, घरू वज़ीर मोहसिन नक़वी, सुद समा वारो वज़ीर अता तारड़ बि जनाज़े नमाज़ में मौजूदु हुआ। शहीद एहलकारनि खे मुकमिल फ़ौजी एज़ाज़ सां संदन अबाणनि शहरनि में मिटीअ मां हवाले कयो वियो।